मुस्नद अहमद में हदीस है कि सैयदना अली कहते हैं कि एक दफा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि तेरा झगड़ा होगा एक दफा आयशा के साथ। हजरत अली ने कहा मैं बड़ा जालिम हूंगा या रसूलल्लाह कि मैं आपकी बीवी के साथ झगड़ा करूंगा। आप फरमाया नहीं वो जालिम होगी उस वक्त। हजरत अली ने कहा मैं बड़ा जालिम हूंगा या रसूलल्लाह कि मैं आपकी बीवी के साथ झगड़ा करूंगा। आप फरमाया नहीं वो जालिम होगी उस वक्त। आप फरमाया नहीं वो जालिम होगी उस वक्त। तो या रसूलल्लाह आप मुझे क्या हुक्म देते हैं? फरमाया कि वो जब जुल्म करेगी तो तुम उसको वापस छोड़ आना जहां से वो आई थी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आज मैं आपको दिखाने वाला हूं कि ये अपने आप को झूठा कैसे करता है, किस तरह हदीस में तारीफ करता है और झूठ बोलता है। जैसे आपने देखा नबी अलैहिस्सलाम पर झूठ बोला, हजरत अली रदी अल्लाह तआला अन्हु पर झूठ बोला, हजरत आयशा रदी अल्लाह तआला अन्हा पर झूठ बोला कि नबी अलैहिस्सलाम फरमाते हैं कि तुम्हारा झगड़ा होगा आयशा से। तो हजरत अली ने फरमाया या रसूलल्लाह मैं बड़ा जालिम हूँगा। तो आप अलैहिस्सलाम फरमाया नहीं वो जालिम होगी, जब वो जुल्म करेगी तुम उसे छोड़ के आना। अपने आप को झूठा कैसे करता है? जब उलमा ने इसको बताया कि ये तूने तर्जमा जो किया गलत किया है, तूने हजरत अली को जालिम कहा है और हजरत आयशा रदी अल्लाह तआला अन्हा की गुस्ताखी की है, तो इसने जनाब जवाबी वीडियो बनाई। उसने कहा नहीं जनाब, जालिम कहना ये हल्का लफ्ज है, बदबख्त कहना अशका उसमें लफ्ज है, बदबख्त कहना ये तो जुर्म है। और इसने अपने रिसर्च पेपर में क्या लिखा हुआ है वो भी हम आपको बता रहे हैं। इसने इसके खिलाफ वीडियो बनाई, माफी नहीं मांगी। ये कहता जनाब मेरे खिलाफ चलते हैं ये उलमा, मैं एक बात करता हूं तो उलट होते हैं, अगर मैं कहूं एक खुदा तो ये दो मानेंगे। ऐसा नहीं जनाब, ये तेरा काम है। जब तू नबी अलैहिस्सलाम को छोकरा कहता है और इससे पहले जब तुझे छोकरा कहा गया, कहता जनाब ये बाजारी जबान है, उसके बाद तूने नबी अलैहिस्सलाम को छोकरा कहा, उलमा ने कहा कि तूने ये बाजारी जबान इस्तेमाल की है, तो कहने लगा नहीं जनाब ये तो इंडिया पाकिस्तान में बोली जाती है। तुझे छोकरा कहा गया, तू कह रहा था ये बाजारी जबान है। तूने नबी अलैहिस्सलाम को छोकरा कहा, उस वक्त बाजारी जबान नहीं है, कहता नहीं ये पाकिस्तान इंडिया में बोली जाती है। मोहम्मद अली जेल में है जो कि एक जाहिल छोकरा है। हाफिज उमर सिद्दीक साहब की तरफ से जरा ये लैंग्वेज सुने, इन उलमा की लैंग्वेज सुने। ये इंजीनियर मोहम्मद अली मिर्जा एक जाहिल छोकरा है। अल्फाज देखिए, हालांकि मुझसे वो 5-7 साल ही बड़े होंगे, इससे ज्यादा बड़े नहीं, लेकिन ये अल्फाज जरा आप देखें किस तरह की बाजारी लैंग्वेज इस्तेमाल की है। प्रॉफिट के मुकाबले में खड़े हुए थे और उन्होंने अपनी पब्लिक की मत मार दी। 10 यहूदी भी ऐसे नहीं थे जो आप पे ईमान लाए हो आपकी मुबारक जिंदगी के अंदर। वो कहते थे ये कल के छोकरा आके हमें बताएगा, वो कहते थे ये कल के छोकरा आके हमें बताएगा। एक मेरा क्लिप काटा जी, छोकरे का लफ्ज इस्तेमाल किया, ये कोई नेगेटिव वर्ड है? हमारे सब कॉन्टिनेंट के माशरे के अंदर आप पूछ के देख लें, जो छोटी उम्र का जो यंग बॉय है उसको छोकरा कहा जाता है। ये कोई नेगेटिव वर्ड नहीं। ये इस तरह की जब आप चवले मारते हैं ना, तो ये आप अपनी शिकस्त का ऐलान करते हैं कि साढ़े पल्ले कोई शाय नहीं, जो चवला ही जोड़ो साढ़े पल्ले सुनाओ और चवला और वो बेइज्जत। कोई शर्म होती है, कोई हया होती है? तू जनाब मारे चबले ये करें भाई। तुझे जब छोकरा कहा तो कहते ये बाजारी जबान है। अब तू वही लफ्ज कल का छोकरा का मतलब क्या होता है? जाहिल ही होता है। आपके सामने कोई बंदा आ जाए, आपके ये कल का छोकरा यानी इसको कुछ पता नहीं है, तो तूने जब नबी अलैहिस्सलाम की शान में गुस्ताखी की, तुझे बताया गया, तूने कहा नहीं नहीं ये तो पाकिस्तान इंडिया में बोली जाती है। मतलब ये कि जिस पर उलमा तुझे समझाते तो उसके उलट ही जाता है। अब यहां भी तर्जमा क्या है मैं आपको दिखा रहा हूं। सैयदना अबू राफी से रिवायत है इस्लाम 360 कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सैयदना अली बिन अबी तालिब रदी अल्लाह अन्हु से फरमाया अन करीब तुम्हारे और आयशा रदी अल्लाह अन्हा के माबैन झगड़ा होगा। सैयदना अली रदी अल्लाह अन्हु ने कहा ए अल्लाह के रसूल क्या मेरे? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया हाँ। उन्होंने फिर कहा अल्लाह के रसूल क्या मैं? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया जी हाँ। उन्होंने कहा ए अल्लाह के रसूल तब तो मैं सबसे बढ़कर बदनसीब हूंगा। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया नहीं ये बात नहीं है, बस जब ऐसी सूरत हाल पैदा हो जाए तो आयशा को उसकी अमन गाह तक पहुंचा देना। यानी ऐसी बात नहीं है। इस पर भी इसने डंडा मारी है, लाकिन हदीस में लाकिन, और तशरीह क्या करता है ला इलाहा इल्लल्लाह। भाई लाकिन लफ्ज और है, ला और है। कहते ला मतलब नहीं, वो जालिम नहीं होगी ये जालिम होंगी। उस शर्म कर, हया कर, कुछ अरबी पढ़ लिया कर। ला मतलब और होता है, लाकिन का मतलब और होता है। अब मैं आपको इसकी वीडियो दिखाता हूं जिसमें ये कहता है कि ये मैंने जो तर्जमा जालिम वाला किया है वो ठीक है। उसके बाद मैं आपको इसके रिसर्च पेपर से पढ़ के बताऊंगा
کہ یہ مجرم ہے کہ نہیں ہے، یہ آپ نہیں بتانا ہے۔ آپ نے ایک کلپ میں مسند احمد کی ایک حدیث بتائی تھی جس میں آپ نے حضرت عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ کے لیے ظالم کا لفظ استعمال کیا، جبکہ حدیث میں یہ الفاظ نہیں آئے۔ برائے مہربانی بتائیں گے الفاظ کہاں ہیں؟ میرے بھائی کہ نبی علیہ السلام نے حضرت علی سے فرمایا کہ ایک وقت آئے گا تمہارا عائشہ کے ساتھ جھگڑا ہوگا، تو اب حضرت علی کو یہی کہنا چاہیے تھا۔ اس میں الفاظ ہیں اشقاہم، میں تو بڑا بدبخت ہوں گا۔ آپ مجھے ایمانداری سے بتائیں، کسی شخص کو بدبخت کہنا، بد نصیب کہنا، یہ بڑا جرم ہے یا ظالم کہنا بڑا جرم ہے؟ بدبخت۔ آپ مجھے یقین سے بتائیں کہ کسی کو ظالم کہنا بڑا جرم ہے یا بدبخت کہنا بڑا جرم ہے؟ بدبخت کہتے ہیں یہ بڑا جرم ہے، اور اس کا یہ ریسرچ پیپر ہے واقعہ کربلا کا حقیقی پس منظر، تو معلوم ہوا کہ یہ بہت بڑا مجرم ہے، یہ گستاخ ہے۔ صحابہ کرام علیہ رضوان کی کس طرح یہ گستاخیاں کرتا ہے اپنے بقول کہ جو بدبخت کہے وہ یہ بڑا یعنی جرم ہے۔ تو یہ دیکھیں صفحہ نمبر 5 پہ اس نے لکھا ہے کہ سیدنا ابو رافع رضی اللہ عنہ کا بیان ہے کہ رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم نے سیدنا علی بن ابی طالب رضی اللہ عنہ سے فرمایا، یاد رکھنا اے علی، ان قریب تمہارے اور عائشہ کے درمیان ایک رنجش والا معاملہ ہوگا۔ سیدنا علی رضی اللہ عنہ نے پوچھا، کیا میرے ساتھ؟ آپ صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم فرمایا، ہاں۔ سیدنا علی رضی اللہ عنہ نے عرض کیا، یا رسول اللہ، پھر تو میں بڑا بدبخت ہوں گا۔ آپ صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا، نہیں، بلکہ جب ایسا ہوگا تو تم اس عائشہ رضی اللہ عنہا کو اس کی پناہ گاہ تک پہنچا دینا۔ کیا لکھا؟ یا رسول اللہ پھر تو میں بڑا بدبخت ہوں گا۔ کہتا نہیں ظالم ہلکا لفظ ہے، بدبخت بڑا لفظ ہے، یہ جرم ہے۔ تو یہ جرم آپ نے یہاں کیا ہے، کتنا بڑا یہ ظالم شخص ہے۔ ایک ترجمے میں حضرت علی کو ظالم بھی کہہ گیا، حضرت عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ کو بھی ظالم کہہ گیا، ان پر جھوٹ بولا، تہمت لگائی، حالانکہ ترجمہ آپ کے سامنے ہے۔ تو ایسے بدبختوں سے بچیں۔ صرف یہ علماء کی مخالفت کرتا ہے۔ پہلے جب اس کو سمجھایا گیا کہ یہ ترجمہ ٹھیک نہیں جو تم نے ویڈیو میں کیا ہے کہ یا رسول اللہ میں بڑا ظالم ہوں گا، آپ علیہ السلام فرمایا نہیں، تم ظالم نہیں، وہ ظالم ہوگی، وہ ظلم کرے گی، جب وہ ظلم کر لے اس کو چھوڑ کے آنا۔ وہ شرم کر، کوئی حیا کر۔ نبیوں کی ازواج امتیوں کی مائیں ہوتی ہیں، تو اپنی ماں کے بارے میں اس طرح زبان استعمال کر رہا ہے۔ لگتا ہے کہ ایسا شخص جو ہے وہ اپنے باپ کا نہیں ہوتا جو اپنی ماں کے بارے میں اس طرح کی باتیں کرے۔ کتنا بڑا بدبخت ہے، اس کے اپنے ہی ریسرچ پیپر کی روشنی میں یہ بڑا بدبخت نکلا، بڑا مجرم نکلا۔ دیکھا آپ نے، کہتے علماء میرے خلاف ہوتے ہیں، میں جو بات کرتا ہوں علماء اس کے خلاف جاتے ہیں۔ نہیں جناب، آپ بڑے بدبخت ہیں، آپ بڑے مجرم ہیں، آپ بڑے گستاخ ہیں۔ عوام کو بتاتے ہیں ہم کہ اس گستاخ سے بچیں، اس لعنتی شریر آدمی سے بچیں۔ اتنا بڑا بدبخت، ویڈیو میں کچھ اور کہا اور ریسرچ پیپر میں کچھ اور لکھا ہے۔ ہاں جرم ہے، ظالم ہلکا ہے، بدبخت بڑا ہے، یہ جرم ہے۔ اب ذرا دیکھیں، جرم کر لیا نا اس نے، مجرم بن گیا نا۔ ایسے ہی لوگ ہوتے ہیں، ان کے پیچھے مت جائیے، اپنی دنیا اور آخرت برباد کر دیں گے۔